देख का हो चोली हाँ नहीं तो बताओ हो चोली किने खातिर रोज रोज हम पैसा लागी एकरा के कोर के गाड़ दे पड़ जाई नून मरचा छप फल जाता मरीचा बनता टमाटर चोलियो के ना पड़ जा बोतल काटी रंग बिरंग के फरी रंग बिरंग के सेट लगा के पहनम खेलार कहीं की का समझ बुद्धि बात तो नहीं रे आए हो बताओ पापा रोपन आधी आलू पूरा एक क्यारी खेतना एक बुराई कर गई ओई गिरी जनानी कि यो गुना फर्जियो जौन पैसा रोज रोज लगाइम जौने के कितना रोप के बर कर दे भो हो नहीं तो अरे चोलियो के कोई गो डिजाइन अब तो आइल बा एको ही के पेनत मनु जी आइल बा सकेत होता राजा जी दूसरे आदि सकेत होता बतावा हो एगो अमरूद के बिया खा के भाग दिन हाथा को पेड़ बन गई काला से चोलियो फरी छिनार हो तो के रोपा कर दिन भतर काटो अगर 10-20 को तो लड़का छिनाराई ने ना फरल 32 नंबर के फरी है 36 नंबर के फरी है 38 नंबर हेलो के बोल रहा हो अरे हे जब हेलो पूजक पापा के बोलता हो हेलो तुम एक बता को ना का दपोन हो अच्छा मुकेशवा का अरे ई करिए जी का करते चोली रो पता ही हो छिना भाई देखा पूरा आइटम बना है कुतरी रोपले रही नहीं यार में बाहा में फरा रहे बिया होते एकदम 12-13 गो तोड़ के लिया दिन सीख ना पड़ला ई के कहले है कि फरेला ई कुल हम खुदे हम जानते गूगल पर हम सर्च कर बानी गूगल इहो को बताए लगल हाँ भाई यार के देहल चोली हो अरे केकरा घर के हो यार के देहल हमार चोली रहे यार के देहल रोपन ओकर निशानी ढेर फर जीते एगो रहते एगो रही ना फाजी तो मुझ चोरल तो हम का करूंगा कर हई अमाना जान कर ये करना है जोर है ये कर एगो न छिनार के हो रोप दे बन फर्जी तो मागी बुकुटी छिना दे तो कर के बंगल दे देम फरार का हम ले ले अरे फरेला नाई के तार से कोई दिया कोमोर दो इमेज नहीं करब गारंटी लिख के तो बेटा नाच के दिखाओ तो हमरा तो ही ना आवेला नाच ना अदनवा तेर हां तो उहे बात बा ना नचवला तो कैसे हम कह दिखना मैं तो ठीक बता हमरा कंफ्यूज चलत नहीं कि जीवन में पहला पे देखत नहीं एकर बीज आ गेल बा ई फरेगा कोगो कलर के फरी लाल पे हरे नीला ब्लू उजर कथी ब्राउन कलर के ठीक है बेटा तो एक दे दे हमरो का हम देख लब कैसन होता है कैसन का होता पेन बे हां पैसा जमा कर पैसा तो फट निकल तब जमा कर काल पार दे कर ले गांव में 2-4 बीघा जात नहीं कह देबे तोरा पास पैसा हुई न पैसा लेके सिक्का गाड़ दे जाई सिक्का ढेर फर जाई ठीक बा आ जात नहीं एकर प्रचार कर दे जो उनु बनाया बड़ा मजा आया चलो घरे हो फर्जे रे भतर काटी सब पियाम काल दे के काटी फर बाकी ना बताओ हो सारा मोर चीज मिल गइल हर चीज ए जबे बा चोलिया का हो गइल हम घरों में देख लेनी सगरो देख लेनी साया साड़ी ब्लाउज कुल चीज बा चोली का हो गइल हमार बताओ आजकल चोलियों पे का चोर पड़ता है लड़का के तो पैंट पसार ले बा हर चीज पसार ले बाटे हमर चोलिए नहीं खे मिलत एगो तो हमर मरद बा के एगो कीन के देवेला ना आ एगो कसो की ना दे तुम कहां गोरन बाबूजी अरे गोरनी हम बाहरी बड़ा एगो बढ़िया अथु भेटा गेल हियो के मतलब आदमी रहल ह आ उ कहत ना गिला कि पैसा अगर देबो ना त एक के डबल पैसा एक के हां वो दिए तो ओकरा के तैसन बात कि पैसा तुम 2-4 रुपया दे तो 4 रुपया के 8 रुपया हो जी की है बुढ़ारी में मन नहीं करत रुपया पैसा कमाई पैसा खैनी बुढ़ी के काम हमार हो जाई पैसा बोल जाला हां कहते कि फर के फेड़ हो जाई कौन पागल से रो भेट हो गेल ह पागल ना रहल भाई पागल थोड़े हऊ हां तब इंजीनियर रहल मेरा लज्जलम बा हमरा बुझाई कि इंजीनियर हऊ आ कोनो सामान देखनी ह का कपड़ा में कुछ दे पसरले रहनी एनी मिलते नहीं खे अच्छा देखनी है तो उहे तो हां का देखनी ह और ठीक कह तारी
उ बोत रहले कहते कि 8-10 कलर के फरी ओही में कहला से कि पैसा वो फरी का उहे जौन खोज तरु का खोजतनी इहो भाई बताई आय हम गंजी पसरले रहनी तो गंजिए हम कहतरी कहती 8-10 गंजी बुझाता उ जैसा ना को उहे रहल ह त बने त कलर सौ कि 8-10 कलर के फरी तो हम कनी 2-4 गो दी ओ रहलिया हउ का बताओ तनी ओ घर ना बतानी मुकेशवा बो रहलिया मुकेशवा बहु तो अपने पागल बौरा हिया पागल हिया उ अरे हम जने कि इंजीनियर हिया दादा कहां देखनी हां हो जी क्या उनकरा छुइया में खणिया में हां खणिया में अपना बोतल ले हम तो कोई नहीं हम मुकेश वाले भेंट करो कर ले भेंट हो गई जेपी के खड़ी में हां उनकर जेपी के मिश्रा के खणिया में जाके खूब तो हम कहनी है तो बताओ नहीं तो बातचीत भइले तो कहती है कि पैसा वाले आओ गाड़ दे फर जाई ये सब मंगनी है पैसा वाला तो पागल है ना ए दे अच्छा कर पानी लेके आवा हम तनी अथु क ले तनी जायो ने बुचिया ले लेके पानी पी ली हम आओ तनी बचियो आओ तनी मुंह बहुत पागल बिया न लईकी नियई हो बताओ हो रहे तहर पगला मोबाइल देखता इहो भूल जई हो सुनो तनी हां बोली अरे और मौगी कहां बैठी बैठी आई बैठी ना बैठी बैठम ना ठीक बनी बैठी ना बैठी ना बैठी आ कहां भी पगली का बोली का बात बा हां का बात बा अरे दुनिया में निमन निमन लड़की ना मिलल है पागल बौरा से बियाह करे के जरूरत रहे ए सुनी उल्टा मत बोली ठीक बा ना मेरा रू के बारे में मेरा रू हमार सती सावित्री ही है हो पगली पागल हिया ए तनी जबान पर लगाम रखी ठीक ना पागल मत कहीं आ कहां बिया कहां बिया घरे होई अपन काम करत होई ए घरे नहीं की घर में तो ताला मारल बा ताला मारल बा केनी अपन काम करत होई कि काम दिन भर काम करेले उ ओकर फिर समय बा दे पे इतना काम के लोड बा आ चोरी करे के आदत नहीं सुधरले हई पगली के लइका है तो घूमता हमारे लेके हां हमारे लेके आई मैंने क्या हो गइल बताई बोली हां पहले तो चोरी मत बोल का चोरी कर बिया उ हां ना तो का चोरी कर बिया जेपी मिश्रा के खेत कौन ह कौन तो रवा खोजी हमारा देह पर इतना काम का लोड बा ये कुलम देखत चली तुमकर खेत कहां बा उनकर भैंस का बिया चोरा के ले जाके रोपले बिया तहार चोली हां हमार चोली एगो हमर भतार चोली किन के देत नहीं के एगो चोली रगड़ रगड़ के पहिना तनी खींच खींच के पहिना तनी उहो चोरा ले बिया तो ई रवा समझी कि चोली कहां पसर ले रही राउर मेहरारू चोराई ले बिया पगली देखल नहीं अपना खेत रवा हां हमर ससुर देखल हन जेपी मिश्रा के खेत में आ ससुर के तरफ आंखिया में रसई दोनों डैमेज ह डैमेज ह चश्मा पहनला के बादो काम ना करेला ओकरा पहले जेपी मिश्रा के खेत में लिया चली हम काहे के लिए चली हमारा कोस का मतलब बटे मामू बड़े 4 गो के पास फोड़ दे बानी का सुना पास फोड़ दे 4 गो के कुछ सिल्वर फोड़ दे बड़ू कपार कपार का उ काहे हो जगह को तो समाज से तरह से बोल बोल तो सका चोली में चीज हो चिखल चाहे जबर कौन रसा ठीक कलुआ फोड़ दे बानी ठीक कलुआ तू सहकावा कपार पे चढ़ाव ठीक रख लिया ऐसे बोलियो सा नहीं करके पूछा पहले पूछा बोली बोलियो से छोड़ दियो ना पहले ठीक कलुआ पहले पूछा हमार चोली पूछा कहां खाना कलुआ सोना नहीं ना ना मानथा पेल बने घर ही चोरी को हां ना त तारा के जनता लू आइसक्रीम किन के लिए आई ठीक नु पहले हमार किन के लिए आई का और कैसे मारते रे तू का मारे भतर काटी अरे अच्छा ये बताओ सोना आ तो भतार चोली किन के ना देवला दूसरे के घर खेती को चोली के खेती हो तू चोरोले बड़ी चोली हम खुदे बलाल गुलाबी ये काहे के का चोरी का आरोप मत लगाओ ठीक ना हम रोक दे बानी हम घर खेत में काची चोली एक दिन हमर साया चोरा के भागल रहे ए 12 बजे मत छुई ठीक ना चोली चोरा के रोप देल बाड़ू के कर हो ए मेहरारू के वो मेहरारू के हो हां सीधी पस लेके नो हां अरे पगली कहां इन्हीं रोप देल बानी कनियो और एनी कनी है हां कनियो इन्हीं रोप काहे ऐसे कलियो सोना काहे कलू ह चोली फरे खाती सोना ओ तारे के सोना कहीं तारे के सोना कहीं हम आप हमारा के यार कहब और बचाओ रे नोच देबो मुहमा पहले आराम से रह तो पहले तू बाजबो तो धुरु के ना उरी लगा दे बाप बे अपना आंख से देखल बाड़ू तू हां हम अपना खाली में साया चोरैले रहे आ जब वाह पता फरी काले पर पता रे कौन फता
है तारा हो देख देख तू किन देख है तारा ही ई काहे खाते वैसे कलू है बताव लोपले नहीं फर खाती चोलियो फरेला माने का चाहता रू माने ना जी ही हां जी हो चोलियो फरेला अरे हट हट है ने माने का करी तार का गाड़ दी में कि तार जैसा 3-4 को मेरा जैसा तारो के सोचले बानी तार बराबर गाड़ अब कहियो काट के दतवा तोड़ के गाड़ एगो दांत मैं है जैसा पगलेट भी चोलियो फरेला तू बहारा जइबो हां तो तहारा के तू कॉपी करे खाती एगो तू भरो चल जे एगो तो गाड़ियो देबे जा फरियो जइबो वे उपाय सोचन अरे पगलेट फरला लाना ऐसे एकरा में जाम नहीं खेनु इना फर सकेला ए छिया तो टोटका मोटका को के ना जान डलवाएंगे फरेंगे जी क्यों नहीं पर अरे कहां ले जतड़ी रे ए बताओ जैसन लबरा है वैसन लबरा है एगो चोलियो रहे वो चोली लेके पूरा गांव घूमती है रोपे खाती